नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी द्रुतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तुते। शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तुते। पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तुते। नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी द्रुतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तुते। शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तुते। पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तुते। नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी द्रुतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तुते। शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तुते। पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तुते। नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी द्रुतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते। उद्यत्
उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तुते शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तुते पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तुते नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी द्रुतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तुते शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तुते पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तुते नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी द्रुतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तुते शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तुते पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तुते नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी द्रुतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तुते शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तुते पञ्चतत्त्वस्वरूपे च
पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तुते नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी द्रुतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तुते शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तुते पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तुते नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी द्रुतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तुते शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तुते पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तुते नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी द्रुतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तुते शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तुते पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तुते नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तुते ब्रह्मरूपे
धृतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तु ते शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तु ते पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तु ते नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी धृतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तु ते शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तु ते पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तु ते नमः सर्वस्वरूपे च नमः कल्याणदायिनी महासम्पत्प्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते महाभोगप्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते सुखमोक्षप्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते ब्रह्मरूपे सदानन्दे सदानन्दस्वरूपिणी धृतसिद्धिप्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते उद्यत्सूर्यप्रकाशाभे उद्यदादित्यमण्डले शिवतत्त्वं प्रदे देवी धनदायै नमोऽस्तु ते विष्णुरूपे विश्वमते विश्वपालनकारिणी महासत्त्वगुणेनन्ते धनदाये नमोऽस्तु ते शिवरूपे वानन्दे कारणानन्दविग्रहे विश्वसंहाररूपे च धनदायै नमोऽस्तु ते पञ्चतत्त्वस्वरूपे च पञ्चाशद्वर्णदर्शिते साधकाभीष्टदे देवी धनदायै नमोऽस्तु ते